वंगु बिहिबा भारत छिगु लख डोज कोरोना खोप नेपाल अनुदान बिल सिरम इंस्टीट्यूट ऑफ इंडिया एसआईआई न ऑक्सफोर्ड यूनिवर्सिटी वो बेलायती वासा कंपनी एस जनकनाप जना देखुगु AZD 1222 नाया खोप्यात भारतीय एसआईआई पाखे कोविशील्ड नाम उत्पादन यागु ख स्वास्थ्य मन्त्रालय कथं थुगु खोप दक्ले नापा चिकित्सक नर्स वो सुरक्षाकर्मी निम्ति भारत पाखे अनुदान बिउगु थुगु खोप्यात निगु निसे 4 डिग्री सेल्सियस तापक्रमे खुला तक भण्डारण याफै तर कोरोना भाइरस विरुद्ध थिथि देशे भ्याक्सिन बिउपिन्त साइड इफेक्ट खनिदया वगु बुखतन बिनावया छुंगु दक्लेन हापा नर्वे पोर्चुगल बुल्गेरिया थे जागु थासे थुकिया भ्याक्सिन बिगु यागु खसा छुदे लिपाहे भ्याक्सिन कापिन्त साइड इफेक्ट खन्दया वगुली मनुत सिगु ख वंगु शनिबार निसे भारतेन कोरोना भाइरस विरुद्ध भ्याक्सिन कापिंके निनु लिपाहे साइड इफेक्ट खन्दया वगु वंगु आइतव छगु पत्रकार सम्मेलन नेथंगु ख मुसुवैगु छसाइगु व छु भतिचा मछिना वैगु थे जागु साइड इफेक्ट खन्दया वो या त गुली डाक्टर तेसन धासा सामान्य लक्षण तका धाइदिगु तर तस्क मुफपिन्त अस्पताल तक भर्ना या मागु